तारा ये मन बता चलो आज बाबूजी से कह के आ बकरा लगवा लिया। बाबूजी हाँ हमनी के फारका कर दी दोनों भाई के। हाँ ऐसे कि हमनी में पटते नहीं के हम कुछ बोलता नहीं और कुछ बोलता तो का फायदा बैंगन हमनी के काटा ना रह सब पढ़ा लिखा के तारा के मास्टर बना दिया, इनकरा के पढ़ा लिखा के इंजीनियर बना दिया, यही खातिर हल्का के खातिर। तो पूछी ना उनकरे से पूछी। ठीक है नु कहता रहन हम कहता रही आम त ई कहता रह निमली। अच्छा हमनी के फरके कह दी तो इनके बनाए खियाई के भाई हम तो बड़ा फेर में बनी बियाह शादी भइल तो फरकार हो से कोनो बात नहीं है। देखें उ सब के टेंशन रुआ मत ली उ जेंग जकरा बुझाई अपन बनाई खाई चाहे हाथ जरे चाहे गोड़ जरे जब कहत तो फारका कहिए दी हमनी के हिसाब बकरा लगा दी सब। बाबा हाँ ई का हल्ला गुला होता महाराज ठीक लागत हम जात रहनी साइड से तो देखत नहीं बापे बेटा कचरो डबरो कइले बनी लो महाराज। का कहले बनी दो गो लड़कन के पढ़ा के इनकरा के मास्टर बनौनी, इनकरा के इंजीनियर बनौनी। अच्छा ब्याह भइल ना शादी भइल फारका होके खातिर एकदम दिमाग चाट देले बोलो। अच्छा तो समझावत नहीं किए लोग के केकरा से फारका हुलो अब हम तो समझा के हार गइल बनी तनी रोवे ने समझा दी। अच्छा अच्छा एक काम करी ठीक है ले तनी सर हुआ 1 मिनट है आई तो चली आई महाराज ने रोम रोम भाइयों सिस्टम पार देंगे। कहत नहीं कि ओकनी के हम समझा देम। हाँ समझा दे। हाँ लेकिन 5000 रुपया अरे वो कोनो बड़ी बात नहीं है, नहीं 5000 रुपया बल्कि समझा दे बढ़िया से। चल यहाँ जी चुपचाप कुर्सी पर बैठे हम चले बैठिए जी। ए मास्टर साहब कहो आइबा न तनी तू चलो भाई रोम रोम भाइयों कहत नहीं बोलो कि छोटका भईवा नहीं समझता। अरे एकदम नहीं खे मनाता आज कोई दिन से तब नु बाबूजी से कह के देह तरफ सब से चिल्ला चिल्ली हो रहल बा एकदम मानते नहीं खे साहब। मर्द हेंग कचर डबरो करबो लोग गांव समाज में लोग मजे नु ली तो का करबो इंजीनियर हवे अब लोग तो कहे नु कि मास्टर होके उलड़ता रहो ओकरा से इंजीनियरवा से केहू तो हमरे नु बेइज्जती करता समझते नहीं के हम ओकरा के समझा देम समझा देबो बाकी रुपया लगी 5000। अरे भाई 5000 10,000 के बात नहीं के माने ओकरा के समझा देबो तो माल निकाला लेट हां समझा दे बस हमरा और कोनो काम नहीं के भाई तू हां अभी चुपचाप खड़ा रही। ठीक बा हम कुछ हो ना बोले गजब टूबीबाज आदमी। ए इंजीनियर साहब का जी आओ है ना रोम रोम भाइयों सिस्टम पार देंगे। कहता नहीं कि घर के बात अगर बाहर के लोग जानी तो इज्जत जाई कि ना जाई। बात तो सही बा। जाई नु हां हम उनका के बड़कू को समझा देम। हां 2 मिनट ना लगी समझा दे हाँ तो समझा दी तो दो पैसा तो 5000 रुपया दो पैसे लगी बिना 5000 के कोनो काम का होला काले सैलरी आई रही दो ना का गिन लो 5000 बानू एकदम 5000 की लेकिन ओजी तू चुपचाप रहियो ठीक बा कुछ बोलियो मत। ठीक अच्छा है मैं अंधा हूँ। अभी मजा आएगा ना भिड़ो। सब केहू अब चुपचाप आ शांति से रही ठीक बा नु ठीक बा ठीक बा कौन दिक्कत नहीं के ना हाँ सब लोग के समझा देले बनी हम बहुत बढ़िया बहुत बढ़िया। तब अब समझ में आ गेल नु दिमाग अस्थिर भइल कि ना भइल अभियो तू समझ गइला नु हम तो बबुआ समझ गइनी। हां त तारे के समझाए के 5000 रुपया देनी ह एही ना समझ गइला ह हमरा के समझावे खातिर हां आ तोरा के समझावे खातिर हम 5000 देनी है 5-5 तो दोनों आदमी दे डालो। हाँ बस चुप पहले तो दोनों को समझावे खातिर हमारे से 5000 रुपया दे। तोरा वो 5000 दे देनी तो बग पैसा चला खिला भी मरी घर फूटे आ गमार लूटे। ठीक है कहते नहीं बाबूजी घर का फूटे के कर भल भाई रावण बाल दुनू घर